तो देखे हमके बड़ी गौर से ताहर चक्कर चलता के हुआ से ताहर चक्कर चलता के हुआ से अच्छा मनीष भैया और शुभम भैया के रवि प्रताप यादव सब भैया का करे नहीं रो भुला गई नहीं है का भाई के भुला गई है क्या कि मंच पर आइल काहे खाते बा सनी पड़े के पैसा देवे खातिर आइल बने ना कि स्वीटी के पैसा देवे खातिर आइल बने कि म्यूजिशियन में केहू के पैसा देवे ओई और बीचे में गिरा के चल हां देखे आ रहला स्वीटी हम तनी व्यास के भूमिका में बनी हमरा लाज लेखा लगता कि हमरा उठावे के चाहिए ना चाहिए लेकिन ये पैसा हमरा बुझाइल हमरा मिजाज में कि स्वीटी के देवे खातिर नहीं हां हां करे के स्वीटी के देवे खातिर नहीं है पैसा तोहार हट तोहार ये लक्ष्मी के सम्मान के हमने के काम हां हां ठेका ओइसने लोग के चलते कहल गेल बा के बोलिया बागी हो हां मन के राजा तू अपना में कुछ बनत तेरा भाई हमर रहिलस हम मंच पे रमूद के चल देलस मंच के रमूद के यही से कहल बा कि बोलिया बागी आइए हां ए जे हर एक आदमी रंगबाज हो हां अजुरई बात बुझाई कहल गेल बा कि वीरों की धरती जवानों का देश बाकी बोलिया उत्तर प्रदेश सब जिला खाली जिला हो आइए अपन बोलिए जिला बागी हो एक बार बागी शब्द के नाम पे हाला कर लो हमार भाई ए जा जितने आदमी बानी जे बुझाए कि ना चाहिए कि कितना लोग रहल हां अतने आदमी इतना जोश में रही जा कि बुझाई कि पूरा मनियर ग्राउंड भरल बाटे और उ गाना होके कि सब जिला जिला हो सब लोग वही सुनल चाहता बलेश्वरनाथ की प्रेम से बोलिए परशुराम भगवान की प्रेम से बोलिए अपने अपने माता पिता भगवान की सबसे बड़ा भगवान वही के मानी जा हमने के सबसे पहले केहू के गोहरावे के चाहिए अपना माता पिता के कहां से क्या आज हमने के वजूद बा तुमका आशीर्वाद से बा कहेगा टीपू बाबू कि जय गणेश मंगल करना जय गणेश मंगल करना विघ्न हरहु गणरा एक दंत करवरी बदन सीधी करो ममकार ये गणेश भगवान के रहे दो लाइन में शारदा भवानी के कहे के भैया हो कि सरस्वती ने सूर दिया सरस्वती ने सूर दिया
गुरु ने दी हो ज्ञान कि माता पिता ने जन्म दियो कर्म लिखे भगवान। मंच के माध्यम से परम पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरु जी के बार बार प्रणाम। ओ माता पिता के प्रणाम से हम ऐसा नलायक लड़का के जन्म दिले बा। आज आप सबके आशीर्वाद से हमरो के लोग जाने लगल। आज हमरा नाम से हमरा माता पिता के लोग जाने लगल। एकरा से बड़ा आशीर्वाद हमरा जीवन खातिर कुछ ना हो सकेला। एकरा से बड़ा हमरा पकड़ जरुआ सब खातिर कुछ ना हो सकेला। एक बार अपना सम्मान में जोरदार ताली बजा ली सब ताकि बुझाई कि हमार सम्मान हो। ये मंच पे तमाम बड़े बड़े कलाकार के आगमन भइल बाटे। वो बीच में सनिया भी उपस्थित बा और सरदा भवानी मैया के दरबार में गइल बा लइका और माई से का कहता। अब देखे ना हल्का हल्का लगा। उहो को खुश बनिए बड़ा चलिए है ना।